परथे। त प्रगति, आज क्रम घला हरे हमर दिमागी कसरत करे के। अच्छा, हाँ वेद, आज त मंगलवार आय, अउ संगे संग हमर क्रम सवाल जवाब घलो हरे भाई। त चल भाई, बिना बेरा गंवाए शुरू करथन क्रम सवाल जवाब। हाँ। अब प्रगति, अब संगी मन ला बताथन, पाछू पूछे गे रिहिस हे क्रम सवाल जवाब अंक 74 के सही जवाब ला। संगवारी हो, पाछू दरी क्रम सवाल जवाब अंक 74 के पहलइया सवाल रिहिस हे, प्रकाश संश्लेषण के क्रिया द्वारा पौधा के कोन से भाग ह भोजन बनाथे? संगी हो, ये अंक खातिर पहला सवाल रिहिस हे, प्रकाश संश्लेषण के क्रिया द्वारा पौधा के कोन से भाग ह भोजन बनाथे? अब एकर सही जवाब आय पत्ती। अउ ये अंक खातिर दूसरइया सवाल रिहिस हे, विश्व जल संरक्षण दिवस कब मनाए जाथे? संगी हो, एकर सही जवाब आय 22 मार्च। अउ ए क्रम खातिर हमर तीसरइया सवाल रिहिस संगी हो, छत्तीसगढ़ में प्रसिद्ध लक्ष्मण मंदिर कहाँ स्थित हे? एकर सही जवाब आय सिरपुर। संगवारी हो, ए क्रम खातिर हमर चौथइया सवाल रिहिस हे, विश्व के सबसे छोटे महाद्वीप के नाव बतावव। अउ एकर सही जवाब आय ऑस्ट्रेलिया। संगवारी हो, ए अंक खातिर हमर पचवइया सवाल रिहिस हे, पदार्थ के परमाणुवाद के प्रणेता कोन आय? एकर सही जवाब आय डाल्टन। अउ क्रम सवाल जवाब अंक 74 के छठवइया अउ आखिरी सवाल रिहिस संगी हो, छत्तीसगढ़ी जनउला, बीच तलवा मा थोरे पानी, ओमा नाचे लाल भवानी। संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 74 के छठवइया सवाल के आखिरी के जेन सही जवाब रहिस हे, ये जनउला के, वो हरे सुहारी रोटी। त प्रगति, हाँ। ये तो रहिस हे क्रम सवाल जवाब अंक 74 के सही जवाब। त जेन संगवारी मन हमर तीर में सही जवाब पठोए हवे, सबले पहिली हम बता देन चार सही जवाब पठोइया संगवारी मन के नाव ला। संगी हो, चार सही जवाब पठोइया संगी मन के नाव आय, रिंगनी छत्तीसगढ़ ले दिनेश वर्मा, करुणा वर्मा, लच्छनपुर ले रामजी साहू, जीवन लाल रजक, निम्मी शिवम सतीश अउ मुकेश कुमार साहू, महादेव घाट अमलेश्वर ले मिथिलेश ठाकुर, तारनी सूरज अउ ज्योति ठाकुर। और इही क्रम में हमर यहू संगवारी मन हे, ग्राम पुतकी कला कवर्धा ले राधेश्याम पांडे, वीणा विनय शंकर, नयन पांडे, ग्राम सैहा मालगी ले सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी आकाश प्रतिभा पूर्वी पूनम चंद्रवंशी, मनकी लोरमी ले नारायण खांडे, रजनी तुषार समीर खांडे, बठेना पाटन जिला दुरुग छत्तीसगढ़ ले बलकरण वर्मा, अंजनी ज्योति यश प्रयाण, पार्थ कश्यप कौशल अरविंद वर्मा, लक्ष्मीपुर सूरजपुर छत्तीसगढ़ ले तीजन सिंह मरावी, देवा धनु पूजा हिना छोटी, नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत शारदा मयंक वर्मा, आमा खोड़रा रेंगाखार ले देवी सिंह नेताम, राजेंद्र सिंह दक्षप्रिया गीत सरगम नेताम, देवरी भाठापारा ले गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्वनी वर्मा, गणेश राम मिस्त्री, ग्राम धरदेई सरगांव छत्तीसगढ़ ले चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष कुमार, विनीत कुमार, क्रिस्टी पटवा, हिच्छा महासमुंद ले अदालत दास वैष्णव, मानस दास, सतीश कुमार वैष्णव। अउ ये तो रहिस हे चार सही जवाब पठोइया संगी मन के नाव। अब प्रगति, अब हम बतात हन संगी मन ला, जेन संगवारी मन पांच सही जवाब पठोए हवे, उकर मन के नाव ला। हाँ। खल्लारी भीम खोज ले सरोज अउ जीएल साहू, अउ संगी मन हा अपन नाम लिखे हवे गौतम ध्रुव, अउ संगी मन अपन पता नहीं लिखे हवे। संगी हो, क्रम सवाल जवाब के माध्यम से जब आप मन अपन सही जवाब लिखथव, आप मन अपन नाम लिखथव, त आप मन अपन पता ला झटकुन लिख दे करो। अउ इही पांच सही जवाब पठोइया हमर ये संगी मन आय, कोदागांव कांकेर ले मनोज साहू, ग्राम उदान दनिया गंडई ले रामविलास जंघेल, शांतिबाई तुषार कुमार अउ साहिल कुमार जंघेल, पूजा जंघेल, यहू संगी मन अपन नाम तो लिखे हवे, फेर पता नहीं लिखे हवे। ग्राम कोपरो साल्हेवारा, जिला खैरागढ़ ले हमर ये संगी मन हे, छुईखदान गंडई ले डुमेन कुमार मरकाम, ग्राम नंदनी पथरिया, जिला दुरुग ले संगी मन हे जीवन लाल साहू अउ शंकर लाल साहू, ग्राम महीदही, जिला बेमेतरा ले संगी मन हे विशु अउ विभू साहू, ग्राम पथरिया धमधा, जिला दुरुग ले बुद्धू राम साहू, जगौती खूबचंद अउ हेमचंद साहू। अउ इहें ले हमर यहू संगवारी मन आय, शेष नारायण साहू, पिंटू साहू, ग्राम बम्बुरडी बावनकेरा ले हमर संगी मन हे डिगेश महिलांग, रमाकांत, चंद्रकांत, कावेरी अउ साधिका महिलांग। अउ इही क्रम में पांच सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन हे, ग्राम सलोनी घुमका, जिला राजनांदगांव ले देवचरण साहू, हेमा, वेदांत, वैभव साहू। ग्राम कोलिहापुरी दुरुग ले सूरजभान साहू अउ कमलाबाई। ग्राम पथरिया, जिला दुरुग ले बलदाऊ साहू, एवन साहू। मड़ौदा जालबांधा, जिला राजनांदगांव ले पारखदास साहू, किरण, रेशमा, सोनू, गुनीता साहू। जवाहर नगर दुरुग ले आरसी कामड़े, करुणा, मीना, विपुल कामड़े। ग्राम बंगला मटिया बालोद ले शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रयंबिका, लीना, अंशुमाला, आशुतोष अंगारे। देवरी भाठापारा ले मुकेश कुमार रजक, युवान, हाव्या, तन्नू रजक। ग्राम भर्रीटोला डौंडी, जिला बालोद ले नमित कुमार गौतम, पीहू, नीतू, मुरली गौतम। बदरा ठाकुर पथरिया छत्तीसगढ़ ले मीनू मरावी, लता, दर्शिता, रश्मि, अनुराग मरावी। भीमखोज तरपोंगी ले संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी, प्रतिभा गुप्ता। सारंगपुरी उमरगांव नगरी ले दीपक कुमार साहू, अश्वनी बाई, उमाशंकर, ठामेश्वरी, रागनी साहू। संगी हो, पांच सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन आय। ग्राम पुरेना खपरी ले केशव प्रसाद साहू, अनिता साहू। ग्राम पहारा अहिवारा ले पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति, छाया बंछोर। छोटे मुड़पार खसरिया, जिला रायगढ़ ले सिद्धि सिन्हा अउ किरण सिन्हा। ग्राम मचेवा महासमुंद छत्तीसगढ़ ले संगी मन आय जीवन लाल सिन्हा, दीक्षा, भूमि गेमन, नारायण लाल अउ जगौती सिन्हा मन। ग्राम मचांदूर, जिला दुरुग, छत्तीसगढ़ ले संगी मन हवय अघनू राम साहू, शांतिबाई, लीला राम, नारायणी, प्रशांत, हुमशिखा अउ तोसराज साहू मन। अउ इहें ले हमर यहू संगी मन हे मोहन लाल गजपाल, लक्ष्मी, निधि, राशि अउ तारनी गजपाल। साल्हेभाटा महासमुंद ले संगवारी मन हे जीतू ध्रुव, केवल, छोटी, किरण अउ खेमू ध्रुव मन। पीपरपारा पालचुआ मुंगेली ले संगवारी मन हवय उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, योगिता, नितिन अउ वंशिका दिवाकर। पाषाण पुणे सिटी ले हमर संगी मन हवय सुमित गव्हाणकर, श्वेता, प्रिंस अउ एकांश गव्हाणकर। मेहरनगर उमरखेड़ महाराष्ट्र ले संगी मन हे अभिजीत गव्हाणकर अउ सरिता गव्हाणकर। महागांव यवतमाल विदर्भ ले संगी मन हे संतोष खडसे अउ विनोद खडसे। इंदिरा चौक तखतपुर ले संगी मन हे मिश्री लाल विश्वकर्मा, मीरा देवी, विशाल, मानस अउ गंगा देवी विश्वकर्मा मन। प्रगति, ये तो रहिसे पांच सही जवाब पठोइया हमर ये जम्मो संगी मन के नाव। हम छह सही जवाब पठोइया हमर संगी मन के नाव ला बतान। अब संगी मन ला बताथन, जेन छह सही जवाब पठोए हावे, वो संगी मन के नाव ला। बीटीआई रोड महासमुंद छत्तीसगढ़ ले शशिकांत देवांगन, मंजूषा, विक्रांत अउ सिद्धांत देवांगन। ग्राम बाघामुड़ा कोमाखान छत्तीसगढ़ ले प्रज्ञानंद देवांगन, नंदनी, गायत्री, यशवर्धन अउ यशस्वी देवांगन। धर्मेंद्र जंघेल, ये संगवारी मन ह अपन पता नइ लिखे हेबे। बोरसरा नैला ले प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी, विभूति साहू। हरमो भोरमदेव ले जीवनलाल साहू, राजबाई, लोकनाथ, वेदिका, जयलाल साहू। दतरेंगी भाठापारा ले नोखेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि, पुष्पेंद्र मणि वर्मा। लोरमी चचेड़ी ले शंकर कोलाम, संतोषी, संजय, संध्या, शिवम कोलाम। सावतपुर ले ऋषि सेन, रितेश, कंचन सेन। लघान पंडरिया छत्तीसगढ़ ले रुक्मणी बघेल, उत्तम कुमार, साहिल, भारती बघेल। रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू, चित्ररेखा, शुभम, सेजल साहू मन। घुटकेन नगरी छत्तीसगढ़ ले गोविंदा साहू, गुलशन कुमार, दुर्गेश, मोहित राम अउ बसंताबाई साहू। ग्राम मेचका सोंढूर ले भूपेंद्र नाग, पूर्णिमा, निखिल अउ तरुणदीप नाग। कबीरधाम रोचन ले लक्ष्मण श्रीवास, जमुना बाई, ताराचंद अउ सुगम श्रीवास। डौंडीलोहारा बालोद छत्तीसगढ़ ले देवशंकर तामुरिया, अजय, तुषार, डॉली, बेबी, पूजा अउ प्रभा देवी तामुरिया। ग्राम दईहान बांधा बाजार ले हरिओम साहू, रेवाराम साहू, सरस्वती, प्यारी राम अउ परमानंद साहू। आर्यनगर कोहका भिलई ले उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल कुमार, अजीत कुमार, आयुष अउ नंदनी जंघेल। हसदा नंबर 2 छत्तीसगढ़ ले संगवारी मन हे कमलेश साहू, जितेंद्र, पायल, लक्ष्मी अउ गीतांजलि साहू। खमरिया बिलासपुर ले साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी अउ प्रतीक कुमार। वीरभूमि सोनाखान ले संगवारी मन हे उमेंद्र पैकरा, उर्मी, लकेश्वरी, रुचि, निम्मी पैकरा। डबरापारा सौंगा मगरलोड जिला धमतरी ले कोमल सेन, तोशन कुमार, पिंकी अउ रीना सेन। सहसपुर लोहारा दनिया खुर्द जिला कवर्धा छत्तीसगढ़ ले संगी मन हे गुनीराम राजपूत, संतोषी, हेमप्रभा, पुष्पराज अउ सूरज राजपूत मन। अउ इही क्रम में छह सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन हे। लालपुर मारो ले कीर्ति कुमार ध्रुव, संतोषी, निम्मी, पम्मी, सिया, हर्षिता ध्रुव। मदनपुर कवर्धा ले श्रवण कुमार साहू, योगेश, राहुल साहू। चरडोंगरी पिपरिया, जिला कबीरधाम ले दुर्गा राम साहू, अजय कुमार, जय किशन, इंद्राणी, माया कुमारी साहू। सौंगा मगरलोड ले फनेश कुमार चंदन, सावित्री देवी, मोहित कुमार, देविका रानी, गजेंद्र कुमार चंदन। छत्तीसगढ़ पथरिया भरेवा ले चंदूलाल सिंगरौल, नारायणी, नोमेश, नेहा, वान्या सिंगरौल। गांव परसाटोला, जिला अंबागढ़ चौकी, छत्तीसगढ़ ले ओम प्रकाश मसिया, सिलोचनी, खुमेंद्र, तुषारनी मसिया। लोरमी ग्राम चचेड़ी ले कमलकांत मरावी, प्रमीला, नेहा, पुष्पराज, ऋषभ मरावी। छुरा, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़ ले रेवत कुमार जांगड़े, रुपेंद्र, गजानंद प्रसाद जांगड़े। गर्रापार बांधा बाजार ले गंगाराम साहू, सुलोचना, मानवेंद्र अउ राकेश साहू। ग्राम गैंदाटोला बाजार चौक, जिला राजनांदगांव ले वीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता अउ गजेंद्र गुप्ता मन। संगी हो, ये तो रहिस हे जेन क्रम सवाल जवाब अंक 74 में जेन सही जवाब पठोय रहिस हे वो संगी मन के।